नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउआ सभे के स्वागत करत हनी। आज हमरे हाथे जौन किताब बा भोजपुरी संवाद रामायण, एगो महाकाव्य। रचनाकार डॉक्टर दिवाकर पांडे जी। प्रकाशन वर्ष 2026। अब प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली। एक बार फिर से रउरा सभे के याद दियावत चली कि भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली सर्वभाषा प्रकाशन ट्रस्ट समूह के ही एगो प्रकाशन बा जौन भोजपुरी के पुस्तकन खातिर, भोजपुरी के पोथियन खातिर पूरी तरह से समर्पित बाटे, ओकरे उत्थान खातिर, ओकरे बढ़ंती खातिर। त आज हम रउरा सभे के सोचे यह महाकाव्य से जुड़ल कुछ बात राखे के प्रयास करतानी। भोजपुरी संवाद रामायण एगो महाकाव्य। रामायण नाम सुनते ही हमनी के मन में, हमनी के विचार में, हमनी के जेहन में एगो अलग अनुभूति स्वतः स्फूर्ति उत्पन्न हो जाए। ओकर एगो खास कारण बा कि लोक में राम के जौन मान्यता बा, लोक में राम के लेके जौन लोगन के बीच एगो भावुकता बा, एगो उनके लेके जौन रचाव बसाव जुड़ाव बुनावट बनावट बाटे, वो बाती से सबे वाकिफ बाटे। भारतीय जनमानस में रचल बसल सांस्कृतिक आख्यान रामायण रामचरित मानस के भावन के लोक के मनई मानत विद्वान रचनाकार एगो ऐसा महाकाव्य के सृजना कैले बानी जौना के रउआ सभे भोजपुरी संवाद रामायण का रूप में देख रहल बानी। यह महाकाव्य में 9 गो खंड बा। निनाद लोक, आह्लाद लोक, विषाद लोक, मिलन लोक, उन्माद लोक, संधान लोक, संवाद लोक, विवाद लोक आ विहान लोक। जैसे रउरा सब जानत बानी कि रामचरितमानस में 7 गो कांड, बाल कांड, अयोध्या कांड, लाइक दैट। भोजपुरी हम शुरुआते में कनी है कि ये पुस्तक के सृजना जौन भइल बाटे उ भगवान राम के भगवान न मान के लोक के मनई मानत विद्वान रचनाकार यह काव्य के सृजना कैले बानी। त लोक के ध्यान में राखब ते में उहे कुल चीज या भेटइहा सन जवन लोक में बानी सन। भोजपुरी लोक भाषा में लोक भावना आ लोक संस्कृति के जोड़त एक यह महाकाव्य के प्रस्तुति भइल बा। भोजपुरी संवाद रामायण के राम के अपना ही लोग के मनई मानत भोजपुरी समाज के जीवन मूल्य संस्कार आ भावनात्मक संसार के स्थापित करे के प्रयास का रूप में स्वीकारे में हमरा कोनो गुरेज नहीं थे। कवि राम जन्म, दशरथ कौशल्या के वात्सल्य, चारों भाई के बाल लीला, गुरु आश्रम, विश्वामित्र प्रसंग, ताड़का वध आदि प्रसंगन के भोजपुरी के मधुर छंदन में पिरो के जीवंत बना देले बाणे। राम जन्म के समय अयोध्या के उल्लास आ प्रकृति के आनंदमय वातावरण के चित्रण बहुते मनोहारी भइल बा। सहज आ सरल भाषा में उकेरल गईल भोजपुरी संवाद रामायण अपना में भोजपुरी के ठेठ शब्द, लोक गीतन के लय, सोहर आ मंगल गीतन के छटा एकरा के जन जन से जोड़े के भरपूर समर्थ रखले बा। तीनों रानी के मन के पीड़ा, संतान प्राप्ति के लालसा आ मातृत्व के भाव के रचनाकार बहुत मार्मिक ढंग से उकेरले बाणे। बालक राम आ उनका भाई लोग के खेल कूद के वर्णन में रचनाकार के बाल मनोविज्ञान के गहीर समझ दिखाई दे रहा बा। चारों भाई के चंचलता, मैया के स्नेह आ अयोध्या के आनंदमय वातावरण पाठक के मन के छुए में कोनो कोर कसर ना छोड़ी ऐसा हमारा विश्वास बा। गुरु शिष्य परंपरा, शिक्षा, मर्यादा आ लोक कल्याण के विचारों यह कृति के दार्शनिक ऊंचाई दे रहा बा।
राम के माध्यम से रचनाकार सेवा, त्याग, सत्य आ मानवता के सनेसा देले बने। कृति में प्रकृति के जबर रेखा चित्र खिंचाई बा। नदी, वन, पशु, पक्षी, ऋतु आ ग्राम्य जीवन के वर्णन भोजपुरी संस्कृति के सुगंध से भरल बा। संगही कवि राम के चरित्र के आदर्श मनुष्य के रूप में प्रस्तुत कैले बानी, जवन लोकहित, करुणा आ धर्म के प्रतीक हूँ। भोजपुरी संवाद रामायण भोजपुरी भाषा में राम कथा के एगो बरियार पुनर्सृजन है। एह में भक्ति, लोक जीवन, काव्य सौंदर्य आ सांस्कृतिक चेतना के सुंदर समन्वय देखे के मिली। दिवाकर पांडे जी एक कृति भोजपुरी साहित्य के समृद्ध करे वाली एगो महत्वपूर्ण रचना बिया। एह में कोनो शक सुबह नहीं खे। एकरा संगही हमें महाकाव्य के रचयिता डॉक्टर दिवाकर पांडे जी के बधाई दे रहल बानी, शुभकामना दे रहल बानी आ उम्मीद ही कर रहल बानी कि उनकर ई कृति भोजपुरिया लोक में आपन मजगर उपस्थिति दर्ज करावे आ यही लेखा आगे औरो कृति उनका लेखनी से सृजित होत रहे सन। जय भोजपुरी।